नमस्कार, पळोवया प्रुडंट खबरो। आमच्यो युनिव्हर्सिटी संशोधनात फाटी, विद्यार्थी प्राध्यापकांनी संशोधनाचेर भर दिवचो। राष्ट्रपती मुखर्जीचो गोंय विद्यापीठाच्या पदवीदानात सल्लो, राष्ट्रपतीक दिली मानद डिलीट। गोंय विद्यापीठ अंदुसावन कॉलेजींनी अंडर ग्रॅज्युएट अभ्यासक्रमाक चालीक लायतले CBCS चॉयस बेस्ड क्रेडिट सिस्टम। VC वरुण सानी उलयलो पदवीदान सुवाळ्यात। MPTच्या एक्सपान्शनाचेर प्रदूषण नियंत्रण मंडळाची बुधवारा सावन 28 एप्रिल मेरेन वास्को टिळक मैदानार सुनावणी। विरोधकांची शक्ती प्रदर्शनाची तयारी, राजकीय पक्षय सामील। सत्तरी तालुक्यात माकडटापात केरी सत्तरी एकली सोपली। अनुपमा गावसाची अंदूची पहिली केस। सत्तरीत आतामेरेन KFDचे 4 बळी। अंदूच्या सीझनात 80 केशी। आणि 7 अ साइड फुटबॉलात गोयच्यो नामनेच्यो टीमी वांटेकार। 30 एप्रिल सावन फातोड्ड्या चलतलो फ्लड लायट गोवा सेव्हन्स प्रीमियर लीग। आमची विद्यापीठां संशोधन आणि विकासाच्या बाबतीत मातशी फाटी आसात। विद्यार्थी आणि प्राध्यापक वर्गान संशोधनाच्या गजालींचेर चढ भर दिवचो असो उलो राष्ट्रपती प्रणब मुखर्जी हांणी गोंय विद्यापीठाच्या 29व्या पदवीदान सुवाळ्यात मारलो। उंचेल्या शिक्षणात गोंय विद्यापीठात मोठ्या प्रमाणात बायल विद्यार्थ्यांचो आस्पाव पळोवन राष्ट्रपतीन विद्यापीठाची तोखणाय केली। गोंय विद्यापीठान राष्ट्रपती प्रणब मुखर्जी हांका सुवाळ्यात मानद डिलीट पदवी दिली। Goa has unique position in India's unfolding tryst with destiny. It's a shining example of cultural pluralism, coexistence, and a symbol of cosmopolitanism, which is essential for the modern society. Goa University, I am happy to note, is imbibed with this fundamental principle, and it is also in consonance with the cultural heritage which this great country has. An university should be the breeding ground of ideas. An university would be the laboratory of various ideas, acting, reacting, responding to various theses, antitheses, and finally emerges something which is beneficial to the society. It is heartening to know that Goa University has taken unique initiatives to provide a platform for interaction between achievers in different fields like classical music, history, language, political economy, arts, and its students. The visiting research professorship program of this university has brought some of India's brightest minds here during the last 4 years. It has made the knowledge and wisdom of these experts available to the students as well as members of the public. I wish the program a great success in the years ahead. I am also happy to learn and also to find out when the prizes and degrees of excellence were distributed, that large number of girl students, in fact, they outshined the boys, and I congratulate them. Models of teaching have to be adapted to the latest trends and also the changing learner profile. There has to be an alliance between the IT-enabled platforms like MOOCs and knowledge networks
and pedagogy as concepts and understanding evolve. Our faculty has to be better prepared with the updated knowledge. A strong research ecosystem has to be built on the plank of institutional collaborations, research parks, and talented researchers. This is one area I am sorry to point out. Indian universities and Indian industries are lacking seriously, and there should be a close link between industry and universities to fund the substantive basic research work so that the country can move ahead. अंदू येता त्या शिक्षणीक वर्सा सावन अंडर ग्रॅज्युएट अभ्यासक्रमाक गोय विद्यापीठ CBCS चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टम चालीक लायतली. आधुनिक शिक्षण पद्धतीच्या दिशेन हे पयलें पावल. दिसपट्टे बदलपी जॉब मार्केटात स्वताक सिद्ध करपाची ताक विद्यार्थ्यांमदी निर्माण करपाचें आव्हान विद्यापीठा मुखार आसा अशें कुलगुरू वरुण सानी उलयलो. गोय विद्यापीठाचो 29वो पदवीदान सुवाळो मंगळारा जालो. This date will long be remembered in the history of Goa University as the hallowed day on which our Rashtrapati honored us by graciously accepting our humble invitation to be the chief guest at today's convocation. Mainstreaming vocational education is a core challenge which we are seeking to address by setting up Bachelor of Vocational Studies BVOC programs. One of our challenges is to find ways of providing affordable reskilling opportunities for people to meet the ever-changing requirements of the job market. In order to promote greater mobility and flexibility, we must create modular education packages for our students. From the coming academic year, we will be introducing the choice-based credit system, CBCS, at the undergraduate level, a vital first step in the direction of creating modular education packages. A fundamental objective is to allow each student to pursue his or her interests with passion and complete dedication, whereby all preferences, such as choosing dramatics rather than biochemistry, are treated as legitimate and valid. The arbitrary distinction between curricular, co-curricular and extracurricular learning is eliminated, and sports, culture and value education become seamlessly intertwined. In order to promote creativity and self-expression in our students, we must develop open content, data and resources, including interactive, adaptive and multimedia courseware and simulation. However, even as we deploy new technologies in education, we need to appreciate the knowledge that exists in living traditions and social practices, especially marginal knowledge traditions. To this end, as part of the skill enhancement courses at the undergraduate level, we intend to recognize traditional master craftsmen and women as instructors and examiners, thereby acknowledging that they have very significant skills and knowledge to impart to the younger generation. प्रुडंटा खातीर मुकेश कुमार. एमपीटीच्या एक्सपान्शनाच्या प्रदूषण नियंत्रण मंडळान 26 ते 28 एप्रिलाक वास्को टिळक मैदानार हियरिंग दवरला. बुधवारच्या सुनावणेक मैदानार तयारी चालू जाल्या. ह्या पब्लीक हियरिंगाक बरेच रणकंदन जावपाची चिन्हां दिसता. हजारांनी लोकांनी येवन एक्सपान्शना आड आवाज काडचो म्हण विरोधकांनी आता काँग्रेस आणि NCP भरसल्या. ह्या पयलीं सुनावणेक लोक सुमारा भायर जाल्ल्यान बसपाक जागो नाशिल्ल्यान सुनावणी फुडें धुकलची पडिल्ली. हे फावट जागो उणें पडपाक जायना म्हूण सुनावणी टिळक मैदानार दवरल्या. मैदानार तयारी नेटान चल्ल्या. एअरपोर्टाक असले ह्या लेवलाचे हियरिंग जाल्ले सो ते बेजीस आमी घेतला चडशे. पोडियम अरेंज केल्लो आसा, तर कोणी स्पिकर आसा तो येवन पोडियमाचेर उलयतलो. आमचे कलेक्टरेटाचे हे आसतले, पोल्युशन कंट्रोलाचे आसतले, प्रोजेक्ट प्रोपोनंट्स आसतले आनी बाकी लोकांक बसपाची अरेंजमेंट बी केल्ली आसा. त्या शिवाय व्हिडिओ स्क्रिन्स घाला, सावंड सिस्टमची अरेंजमेंट जाल्ली आसा, उदकाची अरेंजमेंट केल्ली आसा. इशू तापला तो पळोवन आतां काँग्रेस आनी NCP वाले तातूंत भरसल्यात. एमपीटीन कोल बंद करचो आनी तांदूळ गंव कड्डणां असलो म्हाल हाताळचो म्हूण NCP मागता. म्हागेलें इम्पॉर्टंट म्हणटा तो कोल बंद जावपा जावो. जी कोणी तितली ते कॅपॅसिटी बता एनहान्समेंट हेचेर ताका गव्हर्मेंटान परमिशन दिला करपाक, ताका आनी सुबेज जाय.
म्हाका फायनली म्हणटा तो कितें आसा कोल बॉन जाल्यार बेस्ट आमी सगळे हे केले हितून गेले तेका लागून हांवें सजेशन हें दिलां परत रिपीट करता सजेशन म्हाका हें जरी जर एमपीडीक जाय जाल्यार तेंगे एम्प्लॉयमेंट वो सस्टेन ते जावपा जाय जाल्यार वो तेंगे तर तेंगेले कामदार उरपा जाय जाल्यार द वुडन जेवणाचे फूड ग्रेन्स लायक फूड ग्रेन म्हणजे तांदूळ गंव साकर आनी कितें हे सगळे हाडा बरं आमकां प्रॉब्लेम ना कित्याक ती खावपाची वस्तू आतां फायनली बट तुमकां 11 पळया मातशें नजर मारून बट तुमकां 11 आयज वुडन चिप्स मरे तुमी रावपा जायना म्हाका फोटो आहा एक क्रूज शीप येयल्ली आख्खी हे कोरा भितर तांबडी जावन गेल्या काँग्रेस सरकाराक गोंयकारपणाचेर तोमणो मारता गोंयकारपण काबार करपाक खंय हे मोठे स्कॅम एमपीटी कोल प्रोजेक्ट पड्या ते एक स्कॅम जातले फॉर डिस्ट्रॉईंग गोंयकारपण ऑफ बीजेपी आता एक ग्रीन गोवा आणि ब्लू गोवा आमगेली दर्यांनी आणि बरी ग्रीन गोवा शेतांनी ही चेंज जातली काळी गोवा ब्लॅक गोवा म्हणून इवन आमगे वारे पड्या ते देखून ब्लॅक जातले म्हणजे दिल्लीक आमी कॉम्पिटिशन दितले विल बिकम कॉम्पिटिटर्स फॉर दिल्ली जिंदाल आणि अदानी पड्या हे आमगे गोंय आणि गोंयकारपण राखपा इश्ने रेल्वे प्रोजेक्ट डबलिंग हायवे ब्रॉडनिंग एमपीटी रोड फ्रॉम वेर्ना टू बेलगाम all this is part of a big आखी एक big plan environment clearance चे हियरिंग हा वास्को आमगे मागणे हा लोकांक की हे हियरिंग हा ये आणि हे हियरिंग कित्याक येई गोंयकारांक गेले गोंयकारपण सांबाळपाक एमपीडीच्या एक्सपान्शन प्रकल्पाचेर मुरगांवां पब्लीक हियरिंगाक बुधवारा बरेच रणकंदन जावपाची चिन्हां दिसतात एमपीटीन कोल हँडलिंग आणि वुडन चिप्स सोडून टुरिस्टांचे क्रूज कड्डणां हाताळची म्हणून वास्कोकार बोळ मारतात सुनावणी 3 दीस चलपाची आसा ब्युरो रिपोर्ट प्रुडंट घेऊया एक ब्रेक